नाज़रीन खे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे ठटो में झिरक वेझो 4 वरनि जो ॿारड़ो पाणी में बुॾी फौत थी वियो आहे। बिल्कुलु नाज़रीन, अवां ताईं अहम ख़बर पहुचाई पई आहे। ठटे मां झिरक वेझो 4 वरनि जो नींगर बुॾी फौत थी वियो आहे। अवां खे ॿुधाईंदा हलूं, ॿारड़ो मियां बख़्श ख़ासकेली जो लाश घर पहुचण ते कोराम अची वियो आहे। अपडेट कई पई आहे, ठटे मां झिरक वेझो 4 वरनि जे ॿारड़ो बुॾी फौत थी वियो आहे। ॿारड़ो मियां बख़्श ख़ासकेली जो लाश घर पहुचण ते कोराम अची वियो आहे। अवां खे अपडेट कंदा हलूं, झिरक वेझो 4 वरनि जो नींगर बुॾी फौत थी वियो आहे। ॿारड़े मियां बख़्श ख़ासकेली जो लाश घर पहुचण ते कोराम अची वियो आहे। तफ़सील मालूम मुनासी ठटे मां रशीद जाकरो का जी। रशीद अपडेट कजो। हाँ जी, झिरक वेझो चुल्लू साइड लखन फार्म ते बरसाती पानी जमा थियण में केलो जंहिंमें 4 साल मासूम मियां बख़्श वलद हादी बख़्श ख़ासकेली बुॾी फौत थी वियो आहे। मासूम लाश घर पहुचण ते कोराम अची वियो आहे। जी ठीकु आहे रशीद, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।